मेरे भाण और भाइयो, हाथ जोड़ कर राम राम। और बहू बेटियों, ढेर सारा आशीर्वाद। बच्चों, बहुत बहुत प्यार बेटे। आप लोग भी सुना करो बच्चों। किस लिए बेटे? ये अब दौर जो चल पड़ा है, यो बहुत घटिया दौर चल रहा है, इस पे ध्यान दे लो बस। अपनी जिंदगी को सक्सेस ऐसा बनाओ संस्कार लेके। अभी आज आप लोगों ने, जिसने अखबार पढ़ा है उसने तो पता ही है, और जिसने नहीं भी पढ़ा, जैसे कोई मेरी भाण है, वे नहीं भी पढ़ती हो, बहुत होती है नहीं पढ़ती, और मेरी भाण और बहू और बेटी हो, ये परसों जो वो दिखा रखा था ना, तख्ती पे लिखा हुआ, पत्नी पीड़ित पति, देखा था ना, वो निकाल रहे थे अपना, के कहा करे इसने, धरना ला रहे थे, के थे, वो रोड पर खड़े थे, मन देखी थी ये वीडियो। अब आज की खबर है बेटा, उत्तर प्रदेश के इटावा की एक बेटा है, क्या याद, नाम मैं भूल गई उसका, क्या था, मैं 1 मिनट देखती हूँ भाई। हाँ भाई, मोहित यादव, उत्तर प्रदेश में इटावा का। अब वो लड़का इंजीनियर, अच्छी भली नौकरी कर रहा है। सब ने पता है, जिसने अखबार पढ़ा उसने तो सुबह उठते ही देख लिया होगा। हाँ बेटे, तो मैं अपनी भाणा ने, जिन्हें नहीं पढ़ा है, और बच्चों ने, जो बच्चे हमारे तरक्की पर अभी तैयारी कर रहे जाने की, ये काम कभी मत करना मेरे बच्चों, मैं हाथ जोड़ कर कह रही हूँ आपसे। जब तुम ये काम कर दोगे तो हम कैसे जीवेंगे बच्चों? जिसने इस बच्चे के साथ वो अन्याय उस औरत ने किया, बहू ने, उसने वीडियो बना रखी है, उसके परिवार, उसके ससुराल वालों ने पीटा है उसको, और उसके ऊपर झूठा केस दर्ज कर दिया गया है। और क्यों सारा परिवार जाएगा, दहेज का केस। उस लड़के ने एक वीडियो बना रखी है, छोटी सी करके बताती हूँ। अक जो कानून सरकार ने औरतों का बना रखा है ना, वो कानून अगर पुरुषों का भी होता आज, तो मैं आत्महत्या नहीं करता। इस पॉइंट पर दे लो बस ध्यान। और आगे क्या कहना है बेटा, एक बच्चे ने, हमारे लाल ने, किसी ने अपनी आज आत्महत्या कर ली, फांसी खा ली। क्यों बेटा, तू भी देखी जाए जो कुछ होवे, मरे क्यों? तो ये क्यों हो रहा है मेरी भाण बेटियों, बहुओं, म्हारी भाणों, भाइयों? ये था पहले अक बच्चे पत्नियां तै तंग आ कर आत्महत्या करण लाग रहे। सुन गया ना, या तो आज की खबर एक, और सच है, तुम देख लियो अपनी। इब आ जाओ भाई, मैं, इन चीज़ां का तो अंत ही नहीं है बच्चों, अंत नहीं है, रोज का नया काम है। इब आज मेरे एक बात याद आगी भाई, मैं बैठ के, मैं कहा चला जा अपने सब ने, अपने भाइयां ने एक, और बच्चों ने एक ऐसी अपनी दादी की कदे की कही हुई कहानी सुनाऊंगी। और वो कहानी में हंसी भी है और है वो भाई, वा बेचारी के राइटर थी दादी, वा भी नहीं सुन रही थी। तो ये इसमें एक चीज़ पे ध्यान दियो, भूतों पे विश्वास कभी मत करना। भूत नहीं होता है, भूत होता है डर का। अब ये कहानी में है वही चीज़, सुनियो अभी आप लोग। एक माँ बेटा है बेटा, गरीबी में माँ ने अपना बेटा पढ़ा लिखा के और भाई कर दिया है थोड़ा सादा ही बच्चा, ब्याह कर दिया, उसकी बहू आ गई। 4-5 महीने ठीक चले बहनों, भाइयों सुनो, फिर जो वा बहू थी भाई, वा जो वा सासू थी, वा थी शिव की भगतनी, इतनी कसूती, दिन रात शिव बाबा भोले की भगत भाई, पक्की कती दिल से। और तो वो बताया करते ना, म्हारी दादी ने बोली, बेचारी 7 दिन भोले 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 लागी रहती। अब उस बहू ने वा सुहा नहीं रही। वा एक दिन बोली उस अपने पति देव तै, वो बेचारा घणा उसा नहीं था, बोला बेटी, वो उसकी बात मान गया। वा न्यू बोली, इसने बुढ़िया ने चलती करे ना, आड़े खामखां का खर्चा है। और उसने एक रोटी दिया करती बस, बासी कुसी, दूसरी वा मांगती भी नहीं बेचारी, डरती। तो उसने के कहा कि इसने अनाथ आश्रम में छोड़या। वो छोरा बोल्या के छोड़ आऊँगा। भाई, फेर उनके ध्यान में आई अक या बुढ़िया भगतणी अर कदे आश्रम में तै भाज जावै। बोल्या, ना, न्यू नहीं करना, सुन के करना है। अक हाँ बता, के करना है? अक आज मैं इसका ऐसा खाणा बनाती हूँ, कति जो करो कहा कर छप्पन भोग ला दिए, खीर, हलवा, पूरी, सब्जी, पनीर, सब कुछ। अर उसने बेचारी ने कुण देता है, वो इतनी राजी हो रही। वो टेबल पर धरया उसका वो भोज। Our new करी कि वो तो अपने भोले ने पूज कर पाछे खाया करती। भोले, शिव जी भोले भगवान, आज कुछ चक्कर है, ना मन्ने यो खाणा, संभाल लिए, तेरे ऊपर हूँ, इसमें कुछ न कुछ सै, पर मन्ने खाणा पड़ेगा, ना खुआओगे तो मन्ने मारेंगे। तन्ने भी तो जहर पिया था, ले मैं भी पी लूँ, तेरी भगतनी हूँ। भाई, उसके में उनने, बहू ने बेहोशी की गोली गेर दी घणी है उसमें। अक या खा के बेहोश हो जाएगी अर फेर इसने रात रात ने जला आइए। ये कहानी है, सुनियो। अर तो भाई उसने तो वो खाया सारा खाणा, वा तो बेहोश होगी। बेहोश होते अर उनने तो छोरे ने तो लाद ली कड़ पे, उड़ै उसकी वा चिता चुता चिणा के अर भाई उसके में टेक दी। इब वा बहू हो री राजी, अक ले कट्टी रहण दे। वो उसने उसमें धर के our new सोचा इब आग ला दूँ। वो माचिस ना पाई, माचिस वो ले ना जा रहा, भूल गया। खड़ा होकर बोल्या, इब के करूँ? हाँ, मैं तो माचिस ले आया ना, जाऊँ भाज के माचिस ले आऊँ हूँ। इतने वो अपने गाम मान के घरां माचिस लेण आवे है, इतने उसकी बेहोशी टूट जाए बुढ़िया की। भाई, वो भाज के लिकड़ै है उसमें तै, लाकड़ां में तै लिकड़ के उड़ै जड़ में एक पीपल है, अर पीपल अर बड़ां में ये देखी है ना, म्हारे साथ के सब ने देखी है, वो खोखर सी हो जाया करे पेड़ के में, जड़ की जगह पेड़ी धोरै, इसी खाली जगह हो जाया करे, वो लाकड़ी गल जाया करे उड़ै तै। वो खोखर में जा बैठी बूढ़ी। अक उसने आदमी बोलते सुन लिए। तो वा लिकड़ी भाज के वो खोखर में बड़गी। इतने वो छोरा माचिस ले आया। उसने माचिस आते ही साथ उसमें माचिस ला दी। अक ले भाई जल जाएगी बूढ़ी। बूढ़ी बैठी खोखर में। अच्छा, ये वो उठा डीक लकड़ियां में, बोल्या, तीन चोर आवैं भाई, चोरी करके कितै रात ने करके आए होंगे। अर वो उड़ै इतनी सोच के आए कि भाई चाणियां पर बैठ के अर इन्हें गिणेंगे उड़ै। वो भाई किसे का वो आग छाला जला को मर रहा है। वो आवैं भाजे, बुढ़िया ने सुन गई आवाज। अक हाँ, वो ले रे भाई सोने चांदी के सिक्के, सोना चांदी ने रे गठड़ी बांध रे वो। उनने तो उस छले की आग धोरै पट खोल्या वो, अर वो गिणन लाग गए। अक भाई इतने तेरे, इतने मेरे, न्यू गिणन लाग रहे धरती में बिछा के। इतने में भाई बुढ़िया बोलै खोखर में तै, "ओ, ओ," न्यू कहते, अर चोरां का तो जी लिकड़ गया भाई। बोले, "अरे भूतनी लिकड़ी छले में तो भूतनी है ना, भूत, भूत, भूत।" अर सारे उड़ै छोड़ उन जेवरां ने अर भाज लिए भाई। अक भाई तड़कै संभाल लेंगे, देखी जाएगी। वो तो डरते गए भाज। अर वा बुढ़िया ने मारा अपना कड़छा, कड़छा कहा करते घाघरियां का पहला, न्यू मार लिया करते कड़छे ने। बोले, "ले भाई, मारूं कड़छा।" अर भोले, तन्ने तो मेरी आज वाह वाह कर दी कती, मेरी सही मत है, तन्ने ही मानूं भोले, भोलेनाथ। देख कितना तो सोना मिल गया। अर देखी बताऊंगी उनने। भाई बांध उनकी गठड़ी, छला बळन लग रहा है, चोर गए भाज। वो सारे सोने की चांदियां के सिक्क्यां की गठड़ी बांध रहा वो अपने घरां। वो दोनों बीर मर्द राजी हो रहे, कहते माँ जलगी, कट्टी रहन दे। अच्छा, खटखटाया दरवाजा, वा बोली, "कौन होगा उड़ै बै? इब तो 4, 3:30, 4 बजे हैं। अक तू खोल दे।" अक ना, मैं कोना खोलती। बोला, "मैं भी ना खोलूं।" हार के वा फेर खटखट मंड रही, वा सुण दे थी। राजी हो रही बुढ़िया तो, इतना धन धर रही सर पे। वा बहू आ गई भाई आखिर में। उसने तो खोल्या दरवाजा, दिखी अपनी वा सासू, अर दौड़ पड़ी तो आला खा के न बोली, "भूतनी, भूतनी।" भाई, बुढ़िया बोली, "ए, मैं भूतनी ना सूं, ले देख के कितना धन ल्याई माँ।" री माँ, कित तै ल्याई यो? हे न्यू-न्यू ल्याई मैं। अर बेबे, यो छोरा इतने माचिस ले गया, इतने मेरी तो सोधी आगी, मैं तो भाज ली उठ के। बोले, अच्छा, कहाँ? भाई, देख्या उन्नै तो न्यू अक ओ माँ नै तो घर भर दिया ठाडा धन के। अगले देखो लालच है, फेर यो लालच पे है या बात ही बागे। बहू का इतना लालच आ गया अक इसनै तो हम साची मारे थे, या मरी नहीं, अर आज मैं करूँगी यो काम। उस छोरे नै बोली, न्यू कर, ले बुढ़िया तो बचगी, इतना धन लिया, इब न्यू कर, उड़ै लाकड़ी गेर आ, अर न्यूए मैं बैठूंगी उसमें। अर मैं तो बेसुध की भी ना खां, मैं तो थोड़ी सी हाण बैठूंगी, अर फेर जिसी तू आग लावैगा ना, उस तै पहले लिकड़ के मैं भाज लूंगी। अच्छा भाई, इतने में उनकी बात हो रही है, इतने में चोर क्यों ना आ ज्या। उन चोरां नै सोची, अक ले भाई आज अपणे सोबते में ठाइए, अपणे उन चीज, वो थे सिक्के सोने चांदी के। अर भाई वह इतना उनकी आवाज उननै सुणी, वो छोरा बेचारा सादा ही था, वह उसमें बड़ रही चिता में, अर वह गेर के माचिस की सींक अर सारी माचिस उसके में गेर आया। इतने में वो चोर आ गए। वा लिकड़ जिसी आगे, छोरा तो भाज लिया घर कै नै, वा बहू जला छले में, वो लाग गया चोर उसनै न्यू कहण, अक रै आज फेर कौण मर गया? न्यू बोली, काढ़ियो हमनै, काढ़ियो हमनै, न्यू करण लागी। जी न्यू बोले, रै आज तो कति भूतणी है, काल भूत था भाई, आज तो कति छले में बोलै भूतणी। अर भाई उसके ऊपर और गेर के ना वो घास फूस और गेर के अर भाज लिए। अब वा लिकड़न मिली नहीं लाकड़ां में तै, जल कर मर गई। मर गई। छोरा देखे बाट उड़ै अर वो सासू देखे अक बहू आवैगी, लिकड़ ली होगी इब तै। अर तै घरां देख्या कोई नहीं आई, फेर जा उड़ै, उड़ै गए, अर तो भाई वा तै उसके मांय बसी पाई। तो इसका के मतलब है? अक बहू नै अर छोरे नै लालच आ गया। अक जब माँ जींती लिकड़ आई उसमें तै, तो या भी लिकड़ आवैगी नै, भाज के बड़ जाएगी या। तो या म्हारी दादी न्यू बताया करती, बेटी, भाई बालको, अक धन का लालच इसा हो है, अक दे जान भी जोखिम पर धर दी। अर उस छोरे तै वा गलती होगी, अक वा माचिस, उन्नै न्यू बेरा था अक माचिस लाणी है इसमें, बेचारे तै होगी वा गलती। तो के मतलब है इसका? दो, एक तो लालच, दूसरा जिसा करेगा उसा ही भरेगा। कोई 10 दिन पाछै, कोई कत्ती दे ले, यो तुरते ले लिया भगवान नै। और भूत वूत बच्चों कोई होते नहीं है। ये तो एक भाई दादी हर सुणाया करती, सुणती आ रही बेचारी, किंवदंतियाँ हो ये। और भाई ये हमने एक सुणी भी है सच्चाई के, छले में तो एक रोहतक के जमींदार के बेटे की बहू भी लिकड़ रही है छले में तो। ये सच्चाई है। ये तो देखो हम सुण के आ रहे अपनी दादियां धोरै। अर ये तो इब की घणे दिन की बात नहीं है। बड़े जमींदार की बहू मार दी थी किकियां नै, अर बेटा कुरड़ी में दाब दिया था, वा भी छले में तै लिकड़ गई थी, देख लो, वो सच्ची है। तो मेरे बहन भाइयों, लालच सब तै बुरी चीज। या लालच में मर गई या बहू, दूसरा या न्यू मर गई, अक इसनै सासू मरवाण खातर पक्का इंतजाम कर दिया, वा नहीं मरी। तो बात यही है, बुरा ना तो करो और ना सोचो, तुरंत भुगतोगे उसनै हल्ली। और सब बहन भाइयां नै राम राम भाई, बालको कहाणी किसी लागी बताइयो भाई, हम भी सुन रहे हैं न्यू है, और लालच पर है ये कहाणी, देख लो। बच्चों, बताइयो सुन के, अर वे बहू बेटियों, सदा सुखी रहो। ये कहानियाँ हैं, ये कही जाती है, चलती है सदियों से।